ए भैया बात तो समय के बाद जवना समय राम लक्ष्मण सीता जी के वनवास हो गई बा, उ लोग वन में चल गई बा। आईने माता कौशल्या अयोध्या में अकेला रोवत तारी। एगो चिड़ई से कहत तारी कि ये चिड़ई जा तनी हमरा प्राण के आधार राम लक्ष्मण सीता तीनों जना के खबर लेके आवो। कोशिला तनिका देखले हो, कैसन बारे बबुआ तनिका देखले हो। देखले हो उड़ता चिड़ैया से पहली कोशिला तनिका देखले हो। तनिका देखले हो चौदह बरस खातिर गइले खानावा निकल गे खानावा। पड़ली विपत्तिया भैया तनिका देखले हो पड़लिया अयोध्या पर भारी विपत्तिया तनिका देखले हो। कैसन बारे बबुआ हमार तनिका देखले हो। कैसन बारे बबुआ हमार तनिका देखले हो।
कमाई के। हमहू कटत रे हमहू कटत बानी एही जा सतिया तनी देखले अइहा। सतिया तनिका देखले अइहा। कैसन बारे बबुआ हमार तनिका देखले